अरे यार, ये नल कब आही यार? पानी देखत देखत टाइम हो जाथे यार मोला यार। अच्छा धतंगा एहू नल के, का करी यार? अरे यार, एक बाल्टी महू ला पानी दे दे यार, मोरो घर म नइ हे यार, कहाँ म नहाहूँ समझ म नइ आत हे, नलो नइ आत हे यार ठीक से यार, हमर इहाँ समझ म नइ हे यार। अरे यहाँ मैं खुद परेशान हों पानी के चक्कर में, ऊपर से तैं आ गे यार। अरे गर्मी के दिन में ये समस्या आथे ते समझ में आथे यार, ठंडा के दिन में पानी के दिक्कत। अरे यार, ये तो गलत बात है यार। अरे वो तो महू परेशान हों यार, देख ना का बताओं मैं, पानी पानी पानी, खाली पानी पानी के समस्या हे। एक तो नल में पानी आत नइ हे, ऊपर से अइसा बादर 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 के जाए दे, ऊपर ले पानी आ जाथे। ये पानियों के भी ना क्या बोलूं यार, समझ में नहीं आता यार, मैं बड़ा परेशान हूँ यार। मैं इसने फिर मैं नहाऊं वहाऊं नहीं फिर, हाँ। अरे नहाए के छुट्टी मत मारबे यार, नहाबे नहीं त का हे ना, उल्टा दिमाग एकदम भारी भारी लागथे, तन ह सुस्त लागथे, अउ कुछ भी अच्छा नहीं लगे यार। देखने वाला भी मन कहिथे, "अरे, अस्सा दे निपोर नहाए धोए नहीं यार।" अरे सही तो भाई, एमा मोर कति देखे वाला बात नहीं, एकदम बिल्कुल सही बात ले बोलत हों। हाँ, अस्सादी के भी हद होथे यार। एकर ले अच्छा ना, हमर ददा मन के जमाना ठीक रहिसे। पूछ कैसे? अरे नल वल वाला झमेला कम रहिसे यार, हमर मोहल्ला में तो नल नहीं रहिसे, मोहल्ला का गाँवे में नहीं रहिसे। त फिर यार, अच्छा प्रेम से नहाए जातिस, कहाँ के तो तालाब में, मस्त छुछिन नहातिस, घूम घूम के नहातिस, दौड़ दौड़ के नहातिस। ये नल वाला झमेला बेकार, देख ना लाइन में लगे रहे। हाँ? त निपोर। हे भगवान, नल जल्दी भेज दे भगवान, जल्दी भेज दे गा, पानी के सख्त जरूरत हे। अरे नहाना धोना हे। अरे भगवान ला झन याद कर मोर भाई। अरे नल में पानी नहीं यार, कभू बादर ले पानी गिरा दिही, उल्टा फांदा में फिटका हो जाही मेरे भाई। फिर किचिर काचर हो जाही यार। अरे बरसात के किचिर काचर समझ में आथे, ठंडा में किचिर काचर। अरे यार, त काला याद करंव मैं? अरे ऊपर वाला याद नहीं करंव त। अरे यार, ये बर्तन वर्तन मन ला मारे दे, बाल्टी थाल्टी फाल्टी मन ला यार। पानी भरे के जौन भी चीज हे, में रख, अउ चली हमन। अरे मोर भाई, जाबो त जाबो कहाँ यार? भाई, इसने मोर दिमाग खराब होथे ना, त नहाना धोना कैंसिल कर देथंव मैं, हाँ। तेल फूल चुपर अउ निकल। त फिर यार, त फिर पूरा दिमाग के ऐसी की तैसी करके रख दे साले नल ह। अरे एक फांदा फिटका करत हस तैं ह यार, हैं? पगला मन सही। अरे देख ना, अरे रुक ना यार, ये का नाटक करत हस यार, माँ कसम लेके मोला अच्छा नहीं लगे ये सब चीज देखथों त यार। एक फालतू के तैं झूलेलाल बन गे हस। अरे ये झूलेलाल वाला बात नो हे, समझे ना, ये शरीर ला तंदुरुस्त बनाथे। अरे मैं कहाँ ले पानी लाके मैं अपना नहाऊं यार, तेकर ले का हे ना, थोड़ा एक्सरसाइज कर लेथंव, एमा थोड़ा शरीर आने होही, चुस्ती तंदुरुस्ती अउ का का कथे फुर्ती आही, ठीक है? अब तब तक मैं अइसने कहीं करहां त कइसने करहां रे? अरे बस कर यार, बस कर यार, अरे कंझट वाला काम न करत हस तैं यार, देखत हों त मैं तोला, हैं? अरे ये कौन सा एक्सरसाइज हे, लइका मन का झूलेलाल, झूलेलाल, झूलेलाल बन गे हस तैं, हैं? खिलवाड़ी करत हस। तैं कहि देहे त बंद कर देथंव मैं हा। ये निपोर के नल अगर नहीं आही ना, माँ कसम ले उखाड़ के फेंक देहूं मैं हा। चाहे दाई ददा मोला मारे पीटे, चाहे कुछु करे, चाहे पारा मोहल्ला कुछु कहे। अबे चंडोला, अरे नुकसान तोरे होही, नल उखाड़ के फेंक देबे त। अरे ठीक हे, आज नहीं आथे पानी, कोई बात नहीं, काल तो आही। अरे का कांव कांव करत हव रे, तुमला पानी अभी तक नहीं मिलिस हे? देख न गा, नल अभी तक नहीं आए, काकर दिमाग खराब नहीं होही? हाय, बता ना, नहाए धोए नहीं हों काल के मैं, काल वइसने पदोरिस हे नल ह, आज वइसने करत हे, पूरा भेजा खराब होके रख गिस मोर। मोला देखे दे नल में का का समस्या हे। समस्या एमा कुछु नहीं हे बेटा, पानी आज नहीं आय, अइसे लागत हे महू ला। अइसे करा यार, तुमन तालाब वाला चल देवा यार, बाल्टी वाल्टी तुमन एमे छोड़ देवा, आही त मैं भर दहां, लेकिन तुमन गुस्सा उस्सा झन होवा रे भाई, तुंहर मुंह अच्छा खासा हे, गुस्साथा त कुकुर बिलाई सही दिखथा। जावा, जावा, जावा। अरे का कका, का मजाक करथस तैं? कुकुर बिलाई सही दिखथन? अरे अइसना मजाक झन करे कर गा। तोर लइका ल कहिबे त कहिबे, मोला बिल्कुल झन कहिबे, मोर माथा खराब हो जाही भाई, अइसना कहिबे त। हाँ। अरे अकेला अकेला कहाँ चलत हस रे? अरे वो ले गा चेपला कटिंग वाला टूरा रे, देख रे। कइसे हे भाई, गोठियाथे, लेज लेज भाई, एला लेज भाई, हीरो आदमी हीरो। ठीक हे, ठीक हे कका, जात हों, जात हों, महू जात हों। अइसे बात जानथे हमन ला। एक तो साले पानी के समस्या, ऊपर ले टूरा मन के कांव कांव, पूरा दिमाग ला खा के रख दिस।